हे भगवान, यो गोबर बुहारी कर करके, कर करके हाथां पैरां में भी दर्द रहण लाग गया। बेरा ना कद तो बहू आवेगी, कद इस काम धंधे तै पेंडा छूटेगा, कद सुखी पाऊंगी बेरा ना। घणी दुखी हो ली मैं तो। के देखे है? के बड़बड़ांदी चालै चाची? हे बेटा, के बड़बड़ाऊं सूं? यो डांगरां का तन्नै बेरा तो सै, दो चार तो वे खुले बांध राखे हैं, दो वे ढांड सैं, उनका काम कर करके थक ली मैं तो, हार गई कसूती। फिर यो तो तन्नै करणो ही पड़ी, और कोई बिगानो करके जाई? नहीं भाई, वो तो ले मन्नै बेरा है, मन्नै ही करना पड़ेगा, और कोई दूसरा थोड़ी आओगा। एक बात बताऊं के चाची, जे कहवै तो म्हारे गाम में थारो रिश्तो करा द्यां। ना ना, थारे गाम में, यानी के राजस्थान तै बहू ल्याऊं? हाँ। ए वा तेरे की ढाल कियां अर बियां अर इयां अर बेरा ना के के करेगी, मेरे तो समझ में आवे कोन्या गी। कियां बियां को के मतलब होयो चाची? थारै के म्हारी बोली समझ में कोनी आवै? देख सुथरी ढाल तो बतलाण लाग रही तू। बेटा, आवै तो सै, पर नू है ना, तेरे गेली तो इतना बतलाणा भी कोन्या होंदा नै। वा तो फिर म्हारे घर नै बहू बन के आओगी, 24 घंटे का काम हो जाएगा। के बात होगी तो चाची, उरै आवेगी, उरै खावै पीवेगी, रहवेगी, तो उरै की भाषा सीख जाएगी। देख, मेरे में भी कितना फर्क पड़ गयो, बोलण लागी नी थारी भी। बेटा, बात तो तू ठीक ए कहण लाग रही है, पर नू है ना, उस साइड की थोड़ी रसाई सी ना होवै मेरै। चाची, किसी बात करो थे, न्यू बताओ, जे इब टेम तै रिश्ता हो गया नी, तो थारे घर नै भी बहू आ जाएगी, काम करणा तेरा सहारा हो जाएगा। सब दिन तू गाल काढ़ी जावै, तेरो काम बणै है के? बेटा, काम तो कोन्या बणै, पर मन्नै एक बात बता नै, तू तेरे पीहर साइड की कहण लाग रही है, इब तो तू ब्याह थ्या के उरै नै आगी, तो और कोई कोन्या के रिश्तेदारी में? थे किसी बात करो, म्हारी के जाण पिछाण इन्नै? म्हारा तो राजस्थान कानी है रिश्तेदार, या तो मेरा ही करम फूट गया जो थारी साइड आगी। ले, इब ताईं तो इतनी तारीफ करण लाग रही थी, अर करम क्यां तै फूट गए? बता, डाढा थाऊ घर बणा राख्या सै, सब चीजां की मौज है। फिर वा ही बात है नी, इब थारी भाषा म्हारी भाषा अलग अलग है, तम तो जद ही कह द्यो, बोले थारी बोली तो समझ ही कोनी आवै, इब हम भी समझां नी थारी बोली नै। चल ठीक सै बेटा, माड़ा मन ना करै नै। ले देख, के बेरा, रिश्ता तो मैं उस साइड करवा ल्यूंगी, पर तेरे वर्गी होणी चाहिए। हाँ। कड़ै मेरै आड़ै जूत लेके चढ़ जाए सिर के ऊपर। ना ना चाची, मेरे चाचा की छोरी कुंवारी है, कहोगा नी थे तो बात चला दूंगी। ठीक सै तो बेटा, तू उड़ै बात चला लिए अर मैं तेरे चाचा तै बात करूंगी, उन तै भी पूछणी जरूरी है ना। हाँ, क्यों मेरी बेबे उरै आ जाएगी तो दोनों बतलाण आली हो जांगा, आपस में एक दूसरी को दुख सुख बांट ल्यांगा। चलो ठीक सै, कर ले बेटा काम। सासू कित जा रही सै तेरी? मेरी सासू तो भीतर ही है। हाँ, तन्नै बेरो ही है, सारो काम तो मैं ही करूँ। काम करण आली तू आ रही है तो सासू नै करण की के जरूरत सै? चाची, आंदी जांदी आ जाया कर। ठीक सै बेटा। ए। चाची भी बावली बात करे जावै। बता, हम के विदेश मूं आ रही हां जो म्हारी बोली समझ में कोनी आवै? दाऊं तरियां तो बोलण लाग रही हां। हाँ भाई। हाँ बाबू। मैं न्यू कहूँ था, सारी गर्मी काट दी, तेरे भी यो पंखा को समय रह गया ना, औरां के पाँ धो दे बांदी, अपने को धोवै? ये बताऊँ, ये देखियो कितनी जगह बना रखी इसमें को। फिर जगह बना रखी तो मेरे यार, हमने बेरा है को ढंग का लाए दे इसके यो सूत साच। इसकी पिन ढीली पड़ी थी, अरे उसे पार्किंग में रहा करता, जा मारी था, इब टाइट कर दी मैंने। टाइट नै छोड़, अर इन्नै दुकान पर ले जा, खोल खाल के दाम देख ले, आड़ै इन्नै किमे कोनी, तू बता के झाड़े झूड़े थोड़ा लाग बुझा कर सै तू। बाबू एक बात बताऊं, दुकान पर ले जाऊंगा ना, 300-400 रुपया खर्चा हो जाएगा इसका। तो फिर खर्चा हो जाए तो मेरे यार अपणा खातर तो खर्चा करेगा, और किस खातर करेगा? ये एक बात बताऊं तो मैं। हाँ। ये भी इसका किम्मे कोनी बिगड़ रहा है, ये सही चाल रहा है। बिगड़ने की बात या है, इब तो तू चला देगा इसने। अर मैं उड़ै घेर में ले जाऊंगा, सोण लगूंगा, जब लाऊंगा थोड़ी बार यो सारी और करके फिर बंद हो जाए। सारी रात गर्मी में मरना पड़ेगा। तन्नै बेरा उड़ै डांस माच्छर बतलावैं इंसान रै। ये न्यू बताओ बाबू, गाम में तो भी तीन चार पंखे ठा के लेके जाने थे, ये मोटरसाइकिल पे इतना सामान कुकर ले जाऊंगा मैं? हाँ भाई, तो लोगां के पंखे ठा ले जा, और अपणा बोझ लागण लग गया। बाबू, न्यू कहा करें हैं, मूल तो ब्याज प्यारा हो सै, इब उनके फर्राटे पंखे ठीक करूंगा ना, तो वो तो रुपये देंगे नगद, घर आले के रुपये जाएंगे न्यूए। अच्छा रे, फिर हम तो गर्मी में मरे जावांगे, म्हारे आले पंखे ठीक के कोनी होवे। ना, थोड़ा टाइम लाग दे शायद, इन्ना भी कर दूंगा। बाकी न्यू कहा करें, जितना मिस्त्री तै बच के रहेगा ना, उतना ही ठीक चालेगा। आगी के? हाँ। माँ एक काम कर ले, गद्दनी रोटी और बना दे, मैं लेट हूँ दुकान पर फिर। अरे, मैं पतीला हाथ में ठाए खड़्या, चाय घूंट बनवा दे पहले। बाबू, तू तो 3 बजे लाग जा पतीला ठा के हांडण। डट जाओ। अर मेरे पै ना बणदी चा चू या, इब तो माँ है ना, बस बहू का हाथ की चा पीवेगी। हाँ? हाँ। बहू का हाथ की? या के बात, बहू बारणा खड़ी आड़ै? मैं तेरा रिश्ता पक्का कर आई। हाँ? रिश्ता पक्का तू करे? और? यो जुल्म क्यों करे? अरे घर में मर्द माणस भी होगा, को बूझने ताझने। जुल्म कौन सा कर दिया? इब के इसने कुंवारा बिठाए रखूंगी आड़ै घर ने? अरे कुंवारा तो कोनी बिठाए राखे, फिर किसका के करया है तन्ने, न्यू तो बता दे। वो अपने पड़ोस में वो डॉक्टर सतीश कोन्या के, उस आली बहू सै, वा करवाण लाग रही है। अर जे वा कहवै सै तो नू लगा ले, रिश्ता होया हुआ आया सै। वा बहू तो काम आली है अर बोली की मीठी सै। बाबू, फिर मेरे तो वा तै थैया थैया वा समझ में कोनी आवे। बेटा, नू कह्या करे सै, देख, समझ तो मेरे भी कोनी आवे, पर उरे आवेगी, अपने रंग में ढल जेगी, सीख जेगी। वा देख ले सतीश आली बहू, उसने के शुरू शुरू में जी बोल्या करदी, इब थोड़ी बहुत अपने आली बोली भी बोल ले है। आ, कितना बोले है माँ, मैं ओड़ा के नाम लिया करो, पंखा खातर गया था जिद, वहाँ भी पंखे तारने हैं, नो यो बेरा नी किथूं गयो, कठूं गयो, और कठूं कठूं करेगा, इसके को पल्ला पड़ी ना। मेरे किमे पल्ला कोन पड़ा। कोई ना, पड़ जाएगी सारी पल्ला। समझ जी, ठीक सै ना। वो कह रहे बेटा, हम बेटा जी आए पाछे। ले, मैं तो चाय घूंट बनाऊं, तू बनाओगी? बना लियो ना। बाबू, इस पतीली ने ले जा अपनी ठा के ना। माँ, तू दो रोटी घाल दे, नहीं सारा दिन भूखा मरना पड़ेगा। हाँ, इसने खुआ दे तेरे लाल ने। चून लगा के धर रखा सै मन्ने, परोंठे सेक दूं आलू वाले? ना। रोटी सेकूं? रोटी, रोटी बना दे। ठीक सै, ले, बनाओ। हेलो, हाँ भाई, हाँ, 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 ठीक, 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 समझ गया। हाँ, हाँ, न्यू ए सै, न्यू ए सै। चलो, करांगे तेरला काम भी भाई, जे बन गया तो कुआं न कुआं। टेम सा लाग दे, जरूर काढूंगा टेम अर करूंगा। सुनोगे? हाँ, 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 आपकी सुनूं सूं और किसकी सुनूं हूँ? उरे के करण लाग रहे हो? अरे, यो तो एक प्यारा मित्र का फोन आ गया था। अच्छा, छात पर आके बात करनी थाने जरूरी? अरे, इसी बात ना करे, रेंज कोई नहीं थी नीचे, एक डंडा था, पांच डंडे हो जी तो ढंग से बात होवे, आवाज कट कट के आवे है। अच्छा। हाँ। तो बड़े जाके कर लियो और फिर। ना, ओड़े जाके तो दूर पड़े सै वो, न्यू कोनी बड़े लोवे धोरे बैठ्या सै। इस बहाने मिले भी जावे रे। थाने एक बात कहूँ के? हाँ, कह दे। ओ थारे पड़ोस में वो कोनी के प्रदीप, प्रदीप? हाँ सै। उसका रिश्ता कराऊं मैं, मेरी बुआ। कौन? काका की छोरी। तू करावे है? हाँ। रे, तू क्यों बिना काम पंग्या में हाथ दे सै? कौन पंचायत करदा हांडेगा? मेरी भी बिरान माटी, तेरी भी बिरान माटी। थे किसी बात करो, क्यों पंचायत होवेगी? अर क्या खातर बहू आवे उनके, कोई पंचायत कोनी आंदी। तन्ने बेरा कोनी, म्हारा गाम की उन ऊत मलंगा का ईब तो सुधे दिखे हैं, अर फेर है ना सींग जाम जाएंगे बड़े बड़े। देखो ते, मैं तो न्यू सोचूं केंगो भलो होवे। देख, मेरी बेबे आ जाएगी, मन्ने भी सहारो ही हो जाएगो, कदे आंदी जांदी मिल जाएगी, बतला लूंगी। गाम आली लुगाइयां नी, हैं। ए ढाल देखे जा मन्ने, जणो कोई के बाहर तै आ री हूँ मैं, जाणदी ए ना हो, बेरा नी कोई न्यारी हूँ के मैं। अरे न्यारी तो कोनी, उनने तो इस तरह ही देख्योड़ी कोनी। तू राजस्थान तै आ री है नी, न्यू सोचो इसी इसी ये पारी, आड़े तो सूट अर सलवार पा रहे हैं। फिर के बात होगी तो? उनके तो अजीब लागे उनने तो। किमी अजीब कोनी लागे। अरे एक बात बताऊं तने, जे मैंने तो लिया आवे सै, आपकी जान में बहुत अच्छा काम करे सै, भाई किसी का घर बस जाओ, मगर जे सुथरा तो हो गया तो न्यू कहेंगे म्हारी किस्मत है, और जे भुंडा हो गया नी, न्यू कहेंगे तन्ने कर दिया म्हारे घर का नाश, और गल्ला ही मन्ने उलाना सै। मैं चुकरदा जाऊं सूं, जान जोगा कोन छोड़ेंगे, क्योंकि नहीं इसका घर इनने उजाड़िया सै। देखो थे चिंता ना करो, थाने कोई भी शिकायत को मौको कोनी देऊं। इसी कोनी मेरे काका की छोरी, बहुत भली है, खूब पढ़ी लिखी है, सारो घर को काम करे। ते एक बार हाँ भर दो, मैं अपने आप नी रिश्तो पक्को करवा दूं। एक बात बता, जमा ही सूधी है के? ते किसी बात करो, तावला ही भूल गया। थारी जूती कोनी लकोई के, वा पूनम है। ओहो हो हो, अरे याद आ गई। फिर उसने तो पीसे घणे लिए थे मेरे पे। फिर जीजा कोनी लागो थे, कट्ठा कट्ठा फंसे। फंसे कोनी, वो मानी तो कोनी, थोड़ी बहुत देर में मानी थी। न्यू बोली, इतने रुपये लूंगी, घणे ले लिए। देखो जी, म्हारे कानी रिवाज है, बार बार तो जीजे फंसे कोनी, तो उसने तो जूती लकोणी ही थी। और जूती का नेग नी बहुत बड़ा हुआ है म्हारे। साली तो वा लाडली थी, मेरा तो घणे देण ने जी रहा था। फिर गोजी में पीसे थोड़े थे, ये नाचणी है नी, घणे उठा दे। कोई बात। अरे मैं न्यू कहूँ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, मान्ने कोनी। ठ्याव से राखो। हैं? थारो अभी थोड़ी ब्याह होण लाग रहा है, वो तो हो लियो। इस तरह उछलण लाग रहा, जाणे कोई बरात में नाचण लाग रहा हो। अरे तू वो जिक्रा कर दे नी, मेरे न्यू हो जे हो, वो टेम आ रहा है। है नी? बस, थे भी नी, ऐ नी हो। मैं पक्की कर दूं फिर? न्यू से स्याणी, मन्ने बेरा है, तेरे मन में आई नी तू करेगी। हाँ। मानने कोनी मेरी बात। फिर एक काम कह दिए, बे रोज है नी, म्हामें लफड़्यां में नी पड़ांगे कदे किसे का फलाणा आज धकड़ा न्यू, आज मुकड़ा न्यू, म्हारे घर आड़े पंचायत होंदी फिर। हैं? रहण द्यो। कौन झूठे जाके कोप दो? कोई लफड़ कोनी, ठीक है। आ जाओ तम नीचे। फिर ठीक से। अरे जाके प्रदीप होरां ने कह द्यो, तैयारी करो, आ जाओ। ठीक से। आजा बेटा, बस यो ही काम रह रहा था, देवी थान दुकाना, यो काम भी हो लिया। फिर तो चालां तावले तावले घर ने। राम ने गर्मी भी कसूती कर राखी से। और है चाची, जमा ए गर्मी पड़े। ले, हाँ। मेरा घर तो आ गया, चालूं मैं तो इब, सारा ही काम पड़्या मेरा तो। के बात, यो काम तो सारी उम्र का ही से, अर नू ही रहेगा। घर ने चाल, चाह पाणी पी के फेर आइए। के बात, घर ना आज आज बाड़ेगी, वो घर ओड़े रहना है, फेर आ जाऊंगी आंदी जांदी। तू रहण दे, मेरे ते शिक्षा ना देवे ना। देख बेटा, नई नई सै या, अर तू रहेगी ना, तो इसका भी थोड़ा जी सा लाग जाएगा, माहौल सा बन जाएगा। चल फिर, तू तो मानना तो है कोनी, बेरा है, जो सी बात मुंह तै काढ दी नी, पूरी करावेगी। बेटा, कह्या भी उसे ने जा है, जो बात मोड़े ना, उसकी हाँ में हाँ मिला दे। हाँ, तन्ने जाणू मैं अच्छी ढाल। तो मैं भी जाणू सूं तन्ने, क्यों चिंता कर रही सै तू? बेटा, नू है ना, देख, इसका कोई नू तो सै कोनी, भाभी भूभी बैठी सै, तू ही है, थोड़े और वो रसोई आले सूण सगण करने हैं, वो करवा दिए। कोई ना चाची, करवा दूँ, यो ही काम रह रहा मेरा ही। जी, किसा क लाग्या म्हारा घर बार? मन्ने तो बहुत बढ़िया लाग्या जी। और पता है, जब थारी फोटो देखी थी ना मैंने, मन्ने तो ये देखते ही पसंद आ गए थे। और मैं तो न्यू सोचे थी, अब बड़ा सुथरा सै। और मन्ने तो थारी गैल ब्याह करके भी बहुत अच्छा लाग्या। और आप टेंशन ना लियो, इस घर ने ना बिल्कुल अच्छी ढाल चलावांगे आप दोनों मिलके। और देख, आप मेरी सारी बात मानियो और मैं थारी सारी बात मान लूंगी। और कह्या करे ना, दोनों मर्द बीर मिलके घर चलावे ना, तो बढ़िया घर चाल्या करे। आप कती टेंशन ना लियो, मैं आपने उलाहना ना दिवाऊं बिल्कुल भी। और माँ की इतनी सेवा करूंगी, माँ खुश हो जावेगी। और बाबू ने तो मैं पापा जी, पापा जी कह कर रखा करूंगी, पापा जी तो बहुत खुश हो जाएंगे मेरे ते। अरे मन्ने ना सारी चीज बनानी आवे है, बाजरा की रोटी और दाल बाटी चूरमा। और थारे के बनाया करे? चल जो भी बनावे, मैं थाने ना सारा राजस्थानी बना बना के खुआया करूंगी। आप बिल्कुल टेंशन ना लियो। सवेरे आप ड्यूटी पे जाओगे ना, तो उससे पहले आपका सारा लंच, लंच में क्या खाया करो आप, जो भी है, मैं अब तो अपनी पसंद का बना के दिया करूंगी, है ना। और आप 1 बजे आओगे, 1 बजे आओगे ना, फिर आप खातर मैं नाश्ता बना के रखा ना, नाश्ता तो सवेरे बनाया करे, जब मैं आप खातर ना खाना बना के रखा करूंगी, और रात में आप खातर ना अच्छा अच्छा डिनर बना के रखा करूंगी। आपने बिल्कुल टेंशन लेने की जरूरत कोना, अब मैं आ गई, आपका सारा काम करूंगी। पानी, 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 पानी कोना गेड़े। मैं केड़ा भाखड़ा डैम के ऊपर बैठा हूँ? हैं? एक बात था यार, मन्ने तो नू बेरा भी कोनी था, तू इतनी बोले है। अरे कम से कम शुरुआत वाले दिन की जिंदगी की शुरुआत चल रही है, मैं कुछ बात पूछना चाहूँ दोस्ता, पहले तन्ने अपनी पूरी रामायण पढ़ के सुना दी मेरे ती, और कुछ बच गया हो तो बता बतू दे। हाँ, मन्ने ब्लैक कलर बहुत पसंद सै, और खाण में मन्ने आइसक्रीम बहुत पसंद सै। आप जब भी घर आओ ना, मेरे खातर बस आइसक्रीम ले आइयो। और हाँ, गोलगप्पे खाना भी पसंद है मन्ने, डेली गोलगप्पे भी खुआ दियो। बस 10 रुपया का खाऊंगी, ज्यादा कोनी खाऊं। गया बेटा काम तै, तू तो सही तेरह ताली आगी। सही कहा किसी ने, राजस्थानी की तो ईंट का ईंट बढ़ा दिया करे। के सोचने लग गया स्याणा? मेरे तै बता, मैं तेरी सारी समस्या का समाधान करूंगी। और मेरे तै सारी बात बताया कर, वो कह्या करे ना, अपनी बीरबानी तै ना बात ना लुकोया करे। जल्दी बता। मेरे धोरे तो कोई बात कोनी जी, सिवाय दुकान का पंखे पंखे मोटर माटर बांध दिया करूँ मैं तो, बिजली का काम है मेरा। बिजली का काम सै? फिर एसी कड़े सै? एसी तो कोनी लगवाई जी। एसी भी ना लगवा रखी। मैं तो न्यू सोचा थी हरियाणा वाला बहुत अमीर रहा है, पर म्हारा राजस्थानी बढ़िया है थारे ते तो। म्हारा भी तीसरा चौथा घर में एसी पा जाया करे। अच्छा। हाँ। एसी आसी तो लगवा दूंगा जी मैं, लेकिन मेरी बात सुनो, देख, न्यू कहा करें, अगर किसी का कोई दिक्कत हो ना, तो आपस में जिंदगी की शुरुआत करने से पहले शेयर कर लेनी चाहिए। मैं न्यू चाहूँ हूँ, जो ये आपकी बोलण बालण वाली आदत है ना, थोड़ी कम करो, या घर गृहस्थी में थोड़ी ही एक रोड़ा ही बनेगी। मैं थोड़ी तो बोलूँ सूं, कित बोलण लाग रही हूँ मैं? मैं तो बस आपकी बात का जवाब दिया सै, और जब मैं जवाब ना देती तो आप न्यू सोचते, ये तो बावली सै, पढ़ी लिखी कोना, इन्ने तो बोलना ही कोनी आवे। के बात? किमे घणा बोल दिया? नू ना गेरा करा माला ने। देख, ब्याह की माला सै, इन्ने ना मैं संभाल के धरूंगी। मेरे बेबे धोरै फोटो भेज दूं इनकी, सुथरी लागेगी ना? कोई बात कोनी, तेरा मन मानै ना, वा कर ले तू। किमे खाण पीण नै? हाँ, आज बर्गर खाण का जी कर रहा है, बर्गर ल्या दो। अरे मेरी सुसरी, आज तो किमे घर ना बनाया बनू ले तू। तन्ने तो भी बर्गर चाहिए, बाहर आले की तान पकौड़ी चाहवेगी तू। फिर बाजरा की रोटी बना लूं? एक बात तो है, जितनी तौली बोलण लाग रही है, इस दिमाग ने भी चला लिया कर। जेठ की गर्मी पड़न लाग रही है, इस टाइम में कुण बाजरा की रोट खावा था? क्यों मारा मन्ने? थम ही ना खाओ, म्हारे कानी ना तो अभी भी खावे सै, अर काल सवेरे खाई है मैंने बाजरा की रोटी अर खाटा को साग। ठीक सै, कोई बात कोनी है, न्यू कहा करे अपने अपने एरिया अर अपने अपने रिवाज। हाँ, आपने वा खाई सै बाजरा की रोटी के ऊपर लूण घी धर के, एक नंबर को लागे सै। और ऊपर तो पता हुआ कोई चटनी बना ले लाल मिर्चा की पीस के चकला के ऊपर, एक नंबर का एंडी स्वाद आ जावे सै। आपने मैं बना खुआऊंगी अपना हाथ से, ठीक सै? न्यू बता, कै ब्याह करोड़े तन्ने? ब्याह तो मेरा एक ही होया है। के हो रहा यार, शुरुआत में तो इस तरह मन्ने कोई लड़की बात कोनी करदी देखी, जिस हिसाब से तू बात करण लाग रही है, तो इस तरह लागण लाग रही है जणु तन्ने 10 साल हो गए आए ना। ना, मेरी माँ कहवे तो थी, न्यू बोली, "बेटा घणी ना बोली, थोड़ी शर्मा कर रही है," पर मन्ने शर्माना ही ना आवे। अब नू नू तो करया कोनी जावे मेरे पे, जैसी भाषा है उसी तो बात करी जावेगी। ठीक है। पर आपने बुरा लग गया तो कोन्या बोलूंगी मैं तो। किमे बात कोनी है, नू है काम धाम की थोड़ी सी शिकायत ना आण दिए, घर बार तन्ने संभालना है और दुकानदारी ने मैं संभाल लूंगा। बाहर के जो भी काम धाम किमे चीज ल्या दे है, वा तू मेरे ती बताओगी। और गाम में तन्ने किते जाना है तो तू माँ तक बताओगी, माँ तेरी गेल्या आया जाई राखेगी, घर की देख रेख तेरे हाथ में सही। हाँ। ठीक है। कोई दिक्कत कोना, मैं आपने शिकायत का कोई मौका ना दूँ। घर का सारा काम इब देखो, इब निपटा के आई मैं सारा काम। ठीक है तो। एक बात तो है भाई, या तो घणी चालू दिखा मन्ने, कदे आड़े मोर बना जा। के बात स्याणा, इब क्यां तै मुंह लटका के बैठे हो? सुथरी ढाल छोरा ब्याह दिया, थ्या दिया, बहू आगी घर ने। मुंह कोन लटका रहा। हाँ। मैं न्यू कहूँ था, अक सारे बूढ़े हरिद्वार जा हैं। अच्छा। और मन्ने भी भोले बाबा तै मन्नत मांगी थी, अक सुथरी ढाल छोरा ब्याह जा, घर में बहू आ जा, बाबा मैं भी तेरा अरदास लाऊंगा आके ना। तो सैनी तू कह तो सारे जा हैं। ले जान ने तो मैं कौन सा नाटू हूँ, पर जिंदगी में पहली बार देखा है ये अरदास उरदूस तो भी छोरे के ब्याहन की, थ्यान की, माँ तो लगांदे देखी, और आज पहली बार बाप ने देखा है। के बात होगी? बाप बालकां भला कोन चाहता? भला तो चाहवे सै। फिर? मैं नू कहूँ थी, जे या ही बात सै ने, तो मैं भी गेली चाल पड़ूँ। अरे, बहू आगी घर ने, छोरा सही, संभाल लेंगे अपना घर बार। अरे, इस बात ने तो के पहुंचे है, जे दोनों जोड़े तो जावां, तो न्यू समझ ले भोले बाबा को और घणा आया हो जाए। फिर न्यू स्याणी तू चाल तो पड़े, यानी स्याणी बहू है, जे तू भी मेरे गैल चाल पड़ी, तो या एकली रह जाएगी। हाँ। है ना? मैं भी किसी पागल बात करन लाग जाऊं कदे कदे, दिमाग में तै ही निकल जाए है। वो तो घणी है स्याणी, सवेरे का तो ये बावली बात करे दे है। के करूं स्याणा, बहू आण की खुशी इतनी हो रही है, दिमाग काम ए कोन्या करदा, कौन सा काम किस टाइम करना है, के करूं और के ना करूं। स्याणी, खुशी तो ले अच्छी बात सै, फिर दिमाग ने ठिकाना रख, न्यू दिमाग खराब करे काम नहीं चलेगा। चलो कोई बात नहीं, फिर कद जाना है? कद? ये 5 बजे ये बस जागी। और न्यू बताएगा तो रोटड़ी घाल दिए, उसमें अचार की फाड़ी बस दिए, इधर राम भूख लाग गया हो तो खा लेंगे। चलो ठीक सै ले, फिर रोटी सूखी के पो दूँ, परोंठे से पो दूँ। मन्ने बेरा है, बाहर का खांदे ही थारे दिक्कत होवेगी, दो चार टाइम की पो दूँ। और जब बाहर का खाना भी पड़ जाए ना, तो रोटी खाइयो, कड़े वे चटपटे खाण बैठ जाओ। ना किसे चटपटे से, न्यू बताओ, प्रदीप दुकान पर जा रहे हैं? ना, इबे तो घर ही सै। चलो कोई बात नहीं, बालक से बैठे होंगे, तुम्हें पता है तीन को भाई तेरा बाबू हरिद्वार जाए क्या हुआ है। कोई बात ना, मैं अपना आप कह दूंगी, तम चिंता ना करो ना। नू सै ना, दुकान पर तो जान की कह था, मन्ने मना कर दिया था। मैं कहा, "इब तो बहू आई सै, तू चल्या जा।" न्यू है सैनी, काम तो देख करना पड़ेगा, काम करे बिना तो खावांगे के? हाँ, चलो कोई बात नहीं, अभी यानी स्याणे बालक आए हैं, तो दिन अपना हंस बोल ले, ठीक सै ना? तड़का तो चल्या जाएगा। चलो, तम थारी तैयारी कर लियो, मैं रोटी राटी तैयारी न मन्ने पजे पर नहीं है, एक दो कुर्ता झोला में घाल दे, रोटड़ी घाल दे, मैं चलदा बने ले। नू है ने, टाइम 4 तो ऊपर का हो रहा है, मैं रोटी राटी पाऊंगी, टाइम लाग जाएगा। जिब कहूँ ले। चल फिर थोड़ा देही पे पानी गेर लूँ मैं। ठीक सै, आ जाओ। और गर्मी भी घणी हो रही है, देख गंगा में गोता मारया वहाँ। कितना ही टिक्का लवा लियो, फिर चिचड़ लाके खड़े हो जा। के बड़ू थी? हाँ। देखिए, चिचड़ फेर लाग गया, काल परसों तो टीको लवायो। ये चिचड़ है ना, इब गर्मी ज्यादा पड़े से, और घणे हो रहे से, ज्यादा लागे लोगे दिखे, एक दो दिन में मर जाएंगे, किमे बात नहीं है तो। न्यू थोड़ी मरेंगे। और कुकर मरेंगे, धक्का मारने पड़ेंगे। अटके फिर टीका लवाना पड़ेगा, न्यू बात कोनी बने, न्यू तो नी घर में चालण लाग जाएगी ये। इब तो मैंने काल परसों तो लवाए थे, 300-400 तो जब लागे थे, और 300-400 ही फेर लागेंगे। इतने रुपये कड़े हैं भागवान अपने? ठीक है, ना लुआवे, दूध तो सूख जाएगी ये, टिपा दे इनने, फिर क्यों रख रखी है? ओहो, तू कोनी मानना भाई, तू छोड़ इन बातां ने। तो न्यू बताओ, वो ब्याह वाला ठीक निमड़ गया, कोई निमड़या? निमड़न ने के था, पहले दिखा दिए, ये माला गलवा दी, और के सांग रह गया इब? हो गया पक्का काम है? और पक्का के कच्चा रह गया, बहू घर ना आ गई, इस तै बद्दी के हो था? फिर ठीक से, वो पीछे आला रे? पीछे आले तो बन गया काम। फिर ठीक से। तो बाकी स्याणी एक काम करिए। हाँ। आंदी जांदी रहिए उड़े, संभालती रहिए उसने, भी इतना ज्ञान कोई नहीं। ठीक है होते। है ना? जाना तो पड़ेगा, मेरे चाचा की छोरी रहेगी, इतना ज्ञान थोड़ी है। मैं भी उरे कई दिना में रसा आई, क्यों बोली का फर्क रह जे, आधी की समझ में आओगी, आधी कोनी आवा उनके। किमे फर्क कोनी, 6 महीन्या पाछे या इसे तरह हो जी जुकर ये से। हाँ, या बात तो ते ठीक हो, मने भी बोलनी आगी तो तारली। तेरी मने एक एक बात समझ में आवे है, और पहला नी मड़ी ही भी समझ में कोनी आया करदी। मैं न्यू सोचा करदा कुकर काम चलाऊंगा। मारली बोली मैं तो ज्यादा बोलिया करदी, या तो फिर भी सीख रही है थोड़ी बहुत। क्यों, एक आधी बार हरियाणा में आ जे। हाँ, या तो मन्ने भी देखी थी बुलाए के ने, जम्मा ऐसे ही बोले है। इस तरह तो तारे घर में कोई कोनी बोलता। ठीक है, तो एक आधी बार ते भी चक्कर मार आइयो, तारी भी छोटी साली है वा, कदे न्यू सोचे जाओ मैं क्यों जाऊं ओड़े। या बात तन्ने सौ की सौ कही है स्याणी। मैं तो तेरे ही तो डर लागे था, नहीं तो क्या मन मारे हूँ चक्कर में तो न्यू कह देगी, अक ओड़े क्या चक्करी काटे है, तेरी साली से वा। फिर या बात कोनी कहंदी मैं। बस मैं तो न्यू कहा करूं भी ज्यादा ना बोलिया करो ते, ताने बेरो ही है, एक बात की दो बात बना ले लुगाइयां। ना, बोलूं नी जमा, राजी खुशी की पूछदा ए, जांदा ए, अर घर आए जियो। ठीक से। हाँ। अरे ये बात तो है ना, पहला ही बताई दी मने, इस तरह की बात तो पहला ही कह दिया करे। चलो, ईब कह दिए नी। आगे तो ध्यान में राखियो। मैं पूरी संभाल रखूंगा। ठीक है। न्यू छड़तम भी ना कर दियो घणा, कदे सब दिन शाम सवेरे ओड़े जा टिको। दिन में एक बारी बिक ज्यूं? ना, हफ्ता में एक बार। हफ्ता में एक बार? हाँ। न्यू ओड़े के बता, सिमाई रह रही है तारी? मैं तो ऊं कहूं भाई, थोड़ा फर्क पड़ेगा, आपा जावांगे तो। चलो ले, देखे जागी। चलो। हफ्ता में एक बारी बिक जाएंगे। इब इनका इलाज और करवा लियो। हाँ, इनका करा, मैं पे फोन करूँ सूं। हाँ, कर फोन कर दूँ? कर दियो। अरे, एक काम और करना पड़ेगा। के? इन ठाणा में भी स्प्रे मारना पड़ेगा, एड़ा चुकर दे नरे चीचड़ चल रहे। और के, देखिए, भीतर देली लग चले गए, सारा सुर, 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 अच्छा कोनी लागे न्यू। कोई आगे चार चीचड़ तो मेरे भी चढ़ गए। चढ़ाई गए, तेरा भी टीका लवाना पड़ेगा दिखे। टीका कोनी, मैं तो दवाई लेनी पड़ेगी, एलर्जी बनाई थी इसने तो। और जख्म कर रखे है। ठीक है, ठीक कर दे फोन डॉक्टर को। मैं करूँ फोन, नहीं देखा। सुगला पड़्या है, सारो कड़ो घर का माय घेर राखो से। नू ना एक कोड़ी घेरते ना। बेटा पूनम। हाँ। के करन लाग रही से? के मैं ना काम करूँ, बता। अरे तो काम तो कर लिए, ये नू कह के लिपे उठ जाएगा। तू बीच में क्यां ने बोल्या करा? मैं अपना काम करने लाग रही सूं ना, आवेगी बीच में वकालत करेगी। मैं बीच में क्यां तो बोलूं हूँ, तने किमे गलत तो कह्या कोनी बेटा। देख माँ, मेरो हो जा दिमाग खराब, जो घर में मैं काम पड़ो देखूं सूं ना, मन्ने अच्छो कोनी लागे। बेटा, अच्छो तो मन्ने भी कोन्या लागे, पर करूं के मैं, नू बता ने। तो काम करवा दे गैल लाग के। तो याही तो कही थी मैंने, और के मैं अंग्रेजी बोलण लाग रही सूं। नू बताओ, थन थोड़ी बहुत साफ सफाई राखणी आवे से ना राखणी आवे? मतलब नू घर में कूड़ो गेरा करे, कदे परान केला का छोदका पड़्या से, एड़ी नी गेर राखो से, सारे घर को क्या हाल बना राखो से माँ? बेटा, तेरी सारी बात ठीक से, एक तो तेरी या अठो बठो कठो के करन लाग रही है, मेरे समझ में ना आती। इब तू उरे की बहू से, उरे ब्याह थ्या के आली, तो कोशिश करया कर ना म्हारे आली बोली बोलण की। मैं तो घणी ठीक बोलूं सूं, अर जे थारे समझ में ना आवे तो थम मेरे ली भाषा सीख लो ना। हे मेरी लाडो बेटी, छो मान की जरूरत ना से। एक बात सोच के देख, एक तो तू अकेली से, पूरे परिवार की भाषा सीख ले, अर हम तेरी भाषा सीखांगे कितने जने? जोर पड़े से तेरे। ले, सारी बातां को उल्टा जवाब देने लाग रही है। इसा मन्ने तेरे तै गाल कोन्या दी। गाल गुल मन्ने ना बेरा, बाकी तू उल्टा जवाब ना सुनबा का काम करे से। मैं काम कर लाग रही चुपचाप, मन्ने बीच में बोलू जरूरी थो? नहीं भाई, सही कही है किसे ने, गधे की आंख में घी घालो, न्यू कह मेरे तो फोड़ तो माँ, मैं काम करूँ तो बीच में रोको सो, मन्ने झुंझल उठे फिर, मेरे तो काम ना होगा फिर। ठीक सै भाई, अपना हिसाब तै कर ले, ना काम हुआ तो, ना हुआ ना तो छोड़ दिया कर, मैं कर लूंगी। न्यू बता, वो चकला के ऊपर मैंने चटनी बना रखी थी, किसने खा ली मेरी चटनी? चकले के ऊपर चटनी? हाँ। चकले के ऊपर चटनी कौन बनावे है? मैं बनाऊं सूं। और अब देख के तो सारा साफ पड़या सै। ये फूड काम ना करया कर, मन्ने तो वा बगा बगू दी, मन्ने के बेरा तन्ने खाण। बूढ़ली, तेरा दिमाग खराब सै। मतलब मैं तो 15 मिनट तक नू नू घिस घिस के मेरा हाथ सुन्ना हो गया, तू ठा बगाया ही ठा के। तो बेटा उसने चकले पे कोनी बनाया करे, सिलबट्टे पे बाट्या करे है, मन्ने के बेरा था। ए बूढ़ली, म्हारे तो नू ही बनाया करे सै, और तू ना मेरे काम के बीच में टांग मत अड़ाया करे। किसने कही थी तेरे तै वो बगाण की? ए बेटा, पहला तो नू देख, तेरा बोलण का लहजा है ना, इसने सुधार। सासू हूँ तेरी, अर नू कह्या करे, सासू माँ के समान होवे सै। अर तू के के बोलण लाग रही है? के ये बूढ़ली ढूढ़ली लगा रख्या तन्ने? मेरे तो घणो ज्ञान देने की जरूरत कोनी, ठीक सै? मन्ने जो करना सै मैं अपना आप कर लूंगी। आई सै बड़ी। और सुन ले, मेरी चीजां का हाथ लगाने की जरूरत कोनी, चाहे मैं किम्मे बनाओ, किम्मे खाओ, कुछ भी करो। अरे वो खसमड़ा, बिना कहे आड़े जाके बैठ गो, नू ना अगले बता के चले जाओ, एड़े गैल गैल हांडे जाओ, उनके गैल भोंकता। ए भगवान, बहू के ले आई, चाला ले आई मैं तो। अर इस जिस बात का डर था ना, वो ही काम बनन लाग रहा है। ये मन्ने के बेरा था, या नू रंग दिखावेगी। अरे यार पूनम, के ढमढमा चाल रहा है यो? मन्ने उड़ै बरात में जाना था, एक गाबा भी कोन धो रख्या है, यहीं पहर जूं के? ठेका ले रख्या है मैंने, अपनी माँ कन धुआ ले। फिर गुस्सा होने की किसने कही है? या बात तो राम तै भी कह सकै थी तू, अक कोनी धुरे, अर ना धोने का मन्ने टेम लग गया, मैं अपने आप धो लेंदा। टेम तो घणा ही था, पर मैंने जान के ना धोए। एक बात बताऊं तेरे ती, न्यू कहा करे जान बूझ के गलती भी नहीं करनी चाहिए माणस ने। अर तू अपने घर का काम कोन करण लाग री, नुकसान किसका है? खूब काम करूँ सूं, पर तेरी माँ ने पसंद आओ जब ना, 70 कमी छाटे सै। कोई बात कोनी है, बड्डी लुगाई है, कह दिया करे है। बड्डी लुगाई सै, लखण तो एक दो पैसा को कोना। पूनम, के बोलण लाग रहे हो? बाहर लग सुणन लाग रहा। किम्मे ना जीजी, खामखा सिर पे चढ़ा है मेरे। के बात देवर, ये बहू ल्या दी तो इसने टिकण भी कोन देओ। मैं तो किम्मे कोनी कहंदा, या सिर पर चढ़ी रहे 24 घंटे, किम्मे काम धाम के तो किम्मे हाथ लगाण दे कोनी, कानून छुटवा ल्यो कितने। के बात है, या काम कोनी करदी? जीजी, तन्ने सारा बेरा है, 70 चक्कर काटे सै तू भी आड़े ने, मैं काम ना करूं? ना। लागी तो रहा, फिर तेरा हाथों बरकत तो कोनी है। फिर बरकत कोनी तो छोड़िया मन्ने मेरे घर आ, और दूसरा ब्याह कर ले, लिया बन ना दूसरी। बस है, जिस दिन की आई है ना, ये दो बात सीख रही है, मेरा हाथों बरकत नहीं तो मन्ने छोड़िया अपना घर ने, नू कर दूंगी, ये कर दूंगी, अर कम तै कम अच्छा काम करना सीख ले तू। मैं तो घणा ही अच्छा करूँ सूं, जब थम किमी समझो जब तो। पूनम, इतनी क्यों बोले है तू? जो सा काम समझ में नहीं आवे, तेरी माँ ने पूछ लिया कर। जीजी, तू इन्हें ना जाणे, इनका असली रूप तन्ने ना देख्या सै। मैं इनकी रग रग से वाकिफ सूं। अच्छा, मैं क्यों कोनी जाणू? मेरा पड़ोस में तो है ये। पड़ोस में रहवां सां, घर में रहवां ना जब बेरो लागे, सै जिसा। हाँ, इसे धरती के जीव हां म्हे, चांद पे पैदा कोनी होए थे। देवर, या नी माने तो ताम समाई कर लिया करो। फिर मैं तो कहने लग रहा हूँ, मन्ने कद उल्टा जवाब दिया इस तक है, अक मैं अपने काम खुद कर लूंगा, जे तेरे बस के नहीं है तो। कोने बस के मेरे तो, और ना मेरे तै कह्या करो, थाने जो काम पड़ा दिखे ना अपना आप कर लिया करो। करड़ा काम हो गया, जितनी समाई तै बात करां ना उतनी सिर पर चढ़ दी जाओ है। तन्ने कोई इसा मिलना चाहिए था जो तेरा उठती बैठती का मारे टकण्या पे को। हाथ तो लगा के दिखा, बताऊं तन्ने, दिन में तारे ना दिखा दूं तो कहिए। इब चुप तो हो जो, न्यू भी देख लिया करो घर ने कोई आ रहा है। फिर तू के मेहमान सा? तो फिर किमे तो लागदी होगी तेरी, शर्म कर ले किमे। ठीक सै तो शर्म ने के करूँ, अब तेरे तै घूंघट कर लूँ के, जेठ सा के मेरी। देख, तू मेरा सामने इतनी बोलण लाग रही इसके गेले, पीठ पाछे तो बहुत बोलदी होगी। सबने मेरे ही कसूर क्यों दिखे सै? इनकी गलती कहीं ने ना दिखे, ये चाहे किमे कर लो, जान तै मार दे मन्ने। कोई कोन तन्ने जान तै मारदा, हम के पागल सां, अक माणस खाणे हां। पागल ही सो थाम। एक काम कर ले, 2 घंटे लागेंगे बरात चढ़ने में, 2 घंटा में तो मशीन धो देगी, मार दे हाथ तौली ही। अच्छा, ये भी मैं ही धो दूं? अपनी माँ राण तै कह देना, वो सुत्ती पड़ी। करड़ा काम है, मेरे बाबूजी वहीं पे मरया कोनी है। जीवे है। न्यू क्यां तै बोले तू? तो के बोलूं बड़ी, दिमाग खराब कर राख्यो सै इन्ने। और तन्ने भी अच्छा घर में ल्याके पटक दई। तन्ने बेरा था ना, मेरे पे इतना काम ना बना, काम भी करूं, फिर ऊपर तै सौ चतुराई छाटे इनमें। कोई कुछ ना कहवे, ठीक है? कुछ ना कहवे। आवाज अब बेरो लागे घर में कौन, मैं ही सहन कर रही हूँ इन्ने। न्यू घर नहीं बसे करे, समाई तै काम कर लिया कर। जे इनका यही लक्षण रहा ना तो घर बसे भी कोना। तो के करेगी तू? तो करूंगी के? काट रही सूं अपना दिनां ने, और तो के करूंगी? तो काटण ने फांसी चढ़ा रखी है। फांसी तै कम भी कोना। ठीक है, तेरी तो जबान न्यू ए चालणी है। मेरा आगे चालै जिस तरियां घर गेल्यां चालदी होगी। ना सही सै, मेरा कसूर दिखे जाओ सै। तू तो इतना दिन साइड रह रही थी, तन्ने तो बेरा था सहज सै ये, बता भी सके थी। ठीक है, मैं तो दो घड़ी बतलाण आई थी, फिर मन्ने कोनी लागे तू फुर्सत तै बोलेगी। जाऊं? कड़े जा। दर्द सैं सारे, बेरा ना बन्नो के करदी, पावेगी के नहीं। हाय माँ। हाँ। न्यू कहूँ था, तन्ने तो आड़े बिटोड़िया में जगह पागी, मैं कित जाऊँ? के हो गया? वा किम्मे कह्या कोनी करदी वे माँ, सारे जवाब उल्टे देवे है। के मतलब होया यो? ना तो या किम्मे पागल दिखदी। बेटा, समझ तो मेरे कोन्या आंदी, के सै अर के नहीं, के रागनी सी गांदी रह है या। आधी तो इसकी पल्ले ना पड़दी, जे पल्ले पड़े सै, इसने किम्मे कह द्यूँ हूँ, तो ऊपर चढ़ जाए है वापिस या। एक बात बताऊँ तन्ने, धोखा में जमाई के कान पाट रही है। उस दिन ओड़ा तोलो तोलो में फैसला ले लिया, उस दिन तो ठीक बोल दिया, लेकिन मन्ने शुरुआत रात ए बता दी थी तेरे ती, अक या काम मेल कोनी है। तर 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 जबान इसकी इतनी चालण लाग रही थी। तो बेटा के करूं, भीत कै लाठी बिचाळै आ रही सूं मैं तो, इन्ने जाऊं तो कुआ, इन्ने जाऊं तो खाई, के करूं? बे, मेरी जिंदगी खराब होगी, मन्ने तो इतना बेरा है। के जिंदगी खराब होगी? इब जो उसने किम्मे कह दिया है ना, तो कोई आदमी समझदार हो, उसने समझाण तै समझ तो जावे, पर या तो किम्मे समझण नै त्यार ए कोन्या। इब मन्ने बरात में जाणा था, एक भी बुरसट कोनी धुरी, इन्ने में जाणा पड़ेगा दिखा है, अर नहीं गया तो अगला उलाहने देवेगा। बेटा, इन पुराणे लत्यां में तो के जाओगा, न्यू करिए, जांदे ओड़े नई ले जाइए। एक बात बताऊँ माँ, रेडीमेड कपड़े आओ ना, तो इनका नाजायज फायदा ना उठाओ, मैले किम्मे भी होंगे, धोणे तो पड़ेंगे। तो बेटा, आगे तै मैं धो दूंगी भाई, मेरे तै बता दिया कर। इब उसने तो डर लागे मन्ने किम्मे कहण तै भी, सोचणा पड़े है उसतै गेली तो बोलण तै पहला, के कहूँ और के ना कहूँ उसतै। बिराणे घर में बड़ रहे हो के, न्यू बताणा पड़ेगा, यो काम इब कर दो, यो काम इब कर दो। खुद नै भी तो दिखदी होगी। ले, मैं धो लिया करूँगा सारे गाभ्यां नै, फिर न्यू कहोगी, तू हाथ लावै इन गाभ्यां का, हम अपने आप कर लेंगे। बेटा, तेरी माँ जीवै सै इबे, क्यों चिंता कर रह्या सै? कोई ना, कदे ना कदे तो अक्कल आवेगी, न्यू कह्या करै, पाणी पुल तले तै ही जाणा है। इसती अक्कल कोनी आवा, तू देख लिए तू। के बताऊं? धोखा हो गया अपणी गेल्यां, दिखाई कुछ थी और लिकड़ी कुछ। ठीक सै। सही कहण लाग रह्या, अपणा गेली तो वा ही बात बण गई, हाथी के दांत दिखाण के और खाण के और। एक बात बताऊं के, तेरह ताली है या, सारा दिन फोन में टिक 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 न्यू मारी जावै है। किस तै बात करै बता या? तन्ने मेरे तै पहला ना बताई। पहला ना बताई, ये बता ली के पुंदल पैड लेगी तू। ले, कम से कम या बात तो पूछूंगी। मैं एक बार एक काम करूँ हूँ, देखा था घर में सर्फ भी कोनी बच रहा है, राजू को तो ल्याऊँ एक पैकेट ठा के ना, 2-3 घंटे लागेंगे बरां चढ़ने में, इतना तो धुल जाएंगे मशीन में ही। ठीक सै बेटा, लागेंगे तो। ले, यो काम तो बाद में ही कर लूंगी, पहला घर नै जाऊँ सूं, इसके लत्ते तैयार कर दूँ। हाँ, मेरा छोरा ना ठीक कहण लाग रहा था, सारा दिन इस फोन में आंगली मारी रखे है, बेरा कोनी खाण नै दे सै के तने। जिब्बे मैं सोचूं, तेरा काम करण में मन क्यों कोन्या लागदा, क्यों कोन्या काम करदी तू, ना म्हारी सुणदी। अच्छा, और किमी? और किमी क्या हुआ था? नीठ से तो तेरो बेटो टपायो सै, अब तू मेरे कन भुंडी सुनेगी। ए थोबड़ा ना बंद रख्या कर, समझ गई? एक तो ना जबान संभाल के बोल ले। संभाल के बोल रही हूँ मैं तो। मजबूर करो थम मन्ने भौंकण पे। अरे के मजबूर कर दिया? मैं तो सोचूं घणी मत बोल्या कर, तेरा इलाज करनो। के कर लग रही तू? के कर? माई! प्रदीप! छोरा भी पहले निकल जा लिए। नहीं बोलेगी, बता, हैं? फिर बोलेगी मेरे सामने। क्यों, मैं कोनी बोलदी? प्रदीप! क्या प्रदीप? प्रदीप क्या करेगा? तू नू बता ना, हैं? कति छाती भर ली थमने मेरी। अरे, क्या छाती भर दी? तेरे तो काम की तो कही थी। जै दिन से घर में आई छू ना, जै दिन से मेरा खून पी रहा है। आज तेरा काम तमाम करूंगी मैं। प्रदीप! के प्रदीप, प्रदीप, के प्रदीप, प्रदीप बोल से? क्या हो गया? ये है? कैसे? मेरे मारे थी। फिर के कन पिटी जाऊंगी, उल्टा तो मारूंगी। झूठ के तो बोलने लग रही है, मैंने तेरे दो आंगली भी ना बढ़ाई। बूढ़ी झूठ मना बोला इब्बे तू। फिर एक बात तो, मेरी माँ तेरा मारेगी, तू उसका उल्टा मारेगी। तो आखिर पिटे जाऊं क्या? बेटा, क्या का नेम करवा ले, मैंने इसका आंगली तई ना बढ़ाई है। मन्ने बस नू ही कही थी, फोन चलान लाग रही थी बैठी, और तन्ने जो कही वा बात साची सै। बेरा कोनी कौन से यारां गेल बतलावा है। शर्म कर ले थोड़ी बहुत, झूठ बोलता नी कति शर्म कोनी आवे। और तू, तन मेरे ऊपर हाथ ठाया, तेरी इतनी हिम्मत। ले, आ सवाद, बेरा लागे किस तरह हाथ ठाया करे। नो, नो, जब बेटा बेशरम हो ना, उनका किम्मे असर कोनी होता। अरे ये बेशरम हो रही है। मैं के बेशरम हो रही हूँ? तमने थारा ना दिखता। जिस दिन के दिखता मेरा? कि मैं गलती हूँ ना जी, माना हम गलती। फिर तू किम्मे कहती हो ना, सारी बर्दाश्त करांगे। बेटी, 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 बेटी कर देने, जबान ना थकदी। अरे ये बेटी मुत्तड़ हो रही ऊपर है। तो क्या करूँ, अपना काम कर ले। क्या कर ले, चली जा। कोनी चाहिए अपनी सी बोल। मेरा घर से है, क्यों चली जाऊँ मैं? ये तू चली जा आड़े तै। बस, देख लिया हमने। तेरी गेल्या मेरी पार कोन पड़ै। तू जा इस घर तै। फिर आएगा तू मन्ने लेण, देख लिए, फिर मैं उल्टी नहीं आऊंगी। मैं कोनी आंदा तन्ने लेण खातर। के हो गया चाची? बेटा, तेरे आगे ये हाथ जोड़ूं सूं, तन्ने यो रिश्ता करवा दिया, बहुत बहुत मेहरबानी तेरी, पर तेरी इस बेबे ने ले जा। म्हारा पेंडा छुटवा दे इसतै। के कहण लाग रही है? बेबे, इसने मेरे मारी, अर इसने भी मारी। जरूर तेरा खोट पावैगा। हाँ, सबने मेरा खोट दिखै सै। तेरी जबान इतनी चलण लाग रही है, चपर चपर है। बेटा चंपा, इसतै पहला के आ रही सै तू? म्हारे परिवार ने अच्छी ढाला जाणै सै। अर मेरे तो एक बेटा है, मैं इसके सर की कसम खा के कहूँ सूं, मन्ने इसके दो आंगली ताईं ना भिड़ाई, पर इसने वो जुल्म करया ना, वो भी जानबूझ के। चाची, मन्ने बेरा है, तम किसे को, कमी म्हारे आली में है। इसने अच्छी ढाल जाणूं, मैं तो आज लग न्यू चुप थी, मखा के बेरा सुधर जाए, या काम करके तो शुरू की राजी कोनी थी। करण तो इतना ही हो रहा है। तू काम तो करण लाग रही सूं, मेरे काम में सौ कमी छांटै सै, बता फिर के काम करूं मैं? ये जिस काम में कमी काढ़े नी, उसने सुधारण की सोच, ना कि इसका मारण भाजै तू। बेबे, तन्ने तो अच्छी ढाल बेरा सै ना, मेरे तै कोई तेज गुस्सा में बात कर ले ना, बेरा ना मेरे के हो जाए, बीपी बणै सै के होवै, फिर मेरे पे सहन ना होवै, मैं कुछ भी कर जाऊं सूं, मैं अपणा आपा में ना रहूं। मैंने इतनी दवाई ले ली, बेरा कोनी या बीमारी कद ठीक होवेगी। बेटा, जे या बात सै ना, तो तेरे मामा और कानी सै एक डॉक्टर, our new कह है, इस बीमारी की बढ़िया आली दवाई दे सै, मैं तन्ने उड़ै ले चलूंगी। देख ले भी, इतने मारे तन्ने इसके, और फिर भी तेरी मेर भरण ला रही है। चाची, गलती मानूं मैं इसकी तरफ तै, इसने तेरे ऊपर हाथ ठाया। मैं गलती मानूं, आपके पाँव में पड़ूं सूं माँ। बस। माँ, मन्ने माफ कर दे। खड़ी हो जा, मन्ने तो माफ करे राखी सै बेटा। मैंने सब जानबूझ के ना करया माँ, बेरा नहीं मेरे के होवै सै। बेटा, थोड़ा ध्यान लगाओगी ना घर में, घर गृहस्थी में, तो यो गुस्सा अपना आप पे चल्या जाएगा तेरा। पर तू ना, जे किमे काम की कहंदी, मन्ने तो अपने आप ते बता दे। मन्ने आज तक कदे तेरे पे छो करया सै? कोई काम में जे गलती हो जांदी, प्यार ते कह्या करती, "बेटा, यो नू ना कर, नू कर ले।" तन्ने उस बात का भी उल्टा जवाब दिया। तो मैं के करूँ, मन्ने नू बता नै। माँ, आगे से मैं पूरी कोशिश करूंगी, मैं कदे गुस्सा ना करूं और कदे थारे सामने ना बोलूं। जी, माफ कर दो मन्ने, मैंने आपके ऊपर हाथ ठाया। मेरे ऊपर हाथ ठाण की कोई बात कोनी, और ना मन्ने इतना दुख होया। मन्ने सब तै ज्यादा दुख यो है, तन्ने मेरी माँ के ऊपर हाथ ठाया है। मेरे तो तू कितने मार ले, कोई बात कोनी। धणी बीर का एक इसा जोड़ा हो है, जो दुख सुख में एक दूसरे का साथी हो है। बेटा, कोई बात नहीं, जिब या कहन लाग रही है ना, या अपने आपे में कोन्या रहती ना, तो इसकी के गलती है? कोई ना, नू कह्या करे है, गलती करके और जो उस गलती ने मान ले है ना, और उसने सुधारण की कोशिश करे, वो बड्डा होया करे है। माफ कर दे इसने। ठीक सै माँ, कोई बात कोनी है। और तू कौन सा डॉक्टर बतावै ना, उसके ले चल, और इसकी दवाई पाणी दवा देंगे। ठीक सै, इब रोवे ना ना, चुप हो जा बेटा। ठीक है चाची, आराम कर रही हो और कर ले घर का काम। ठीक सै जीजी। ओके जी, ये एपिसोड आपने कैसा लग्या? कहीं कुछ कमी रही हो तो ज़रूर बताना जी। और न्यू कहा करें, रोज स्टोरी कित तै ल्यावां, तो थारे मायने में भी कोई एक अच्छी कहानी हो, जिस तै मतलब किसी के पर्दे पड़ रहे हो और वो पर्दे उखेड़ने हो, तो म्हारे ते कमेंट में ज़रूर बताइयो भाई। उसके ऊपर भी हम ज़रूर अमल करांगे। और कुछ दाल मसाला उसका में मिला के जब ये उसने एक अच्छा मोड़ पे लेके खड़ी कर देंगे और वहाँ से आगे लेके जाना आपका काम है। बिल्कुल। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। Ton ton.